डोकरी हा, डोकरी हा नहीं, मतलब छोकरी हा। अभी के बजे संगवारी? हमार लइका के जाने संगवारी हो, अभी मतलब पूछा तो बताही। आप मन बस देखत रहा। बड़े डौकी ला पहले पूछथन। तोर नाम, का नाम है बता? भट्ठा में काय कथे, गट्ठा बांधत हन। आज हमन बताबो संगवारी हो, हमार दोनों डौकी के नाम का नाम है। बैगन। और हेलो संगवारी हो, हमार दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है। और संगवारी हो, अभी बजत हे शाम के 4 बजे संगवारी हो। और हमार यहाँ बारिश होत हे संगवारी हो, मतलब सुबह से लगभग 10-11 बजे से मतलब शुरू होए संगवारी हो। मतलब थोड़ा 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 मतलब यहाँ बारिश होत हे यहाँ उत्तर प्रदेश में। और हमार छत्तीसगढ़ में बारिश होत हे कि नहीं, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। और आज हमन बताबो संगवारी हो, हमार दोनों डौकी के नाम का नाम है। बैगन। और मोर नाम का नाम है, और मतलब हमर चिया भुरकी लइका मन के नाम, मतलब का का नाम है और कहाँ रहथन, पूरा आज हमन बताबो संगवारी हो पूरा अच्छा से। और आप मन ला दिखा संगवारी हो, मतलब बारिश होए तो हमार ईंटा के का हालत हो गए है। तो देख सकत संगवारी हो, ए तरफ आप मन ला दिखात हूँ। तो देख सकत संगवारी हो, अतना कन बना रहे हन, जो कच्चा दिखत है वहाँ से यहाँ तक मतलब बना रहे हन संगवारी हो। और उतना कन माटी बाँचे है वहाँ दे, देख सकत हो। बारिश होई तब ओला छोड़ देन बनाए बा। और एदे पानी भरे है संगवारी हो, देख सकत हो, मतलब ईंटा में संगवारी हो, पूरे जतना ईंटा में पूरा पानी भरे है, पूरा सब्बो ईंटा में। और ये वाला संगवारी हो ढके हन तिरपाल में, देख सकत हो ये वाला ला, मतलब ये वाला ला तो मतलब ढक नहीं पाएन, देख सकत हो, काबर कि पाल नहीं है तिरपाल, एक ही तिरपाल रही तो यही ला ढके हन, और वो तरफ ला नहीं ढके हन संगवारी हो, देख सकत हो। और मौसम तो देख सकत हो कतना हालत खराब है संगवारी हो, ये तरफ देख सकत हो बादल पूरा छाए है पूरा बहुत ही। और संगवारी हो हमारे दे छोटे डोकरी हा, डोकरी हा नहीं मतलब छोकरी हा। अभी के बजे संगवारी हो, 4 बज के 10 मिनट ऐसे लगभग होथे संगवारी हो। और देख सकत हो अभी खाना खात हे हा। भूख लग गई? जब बिहान के खाए रहिबे तो भूख नहीं लागे। तो संगवारी हो बिहाने 12 बजे नहीं खा रहे? नहीं। तो संगवारी हो बिहाने खा रहिस हे, ओकर सेती मतलब भूख लागत हे, जल्दी भूख लाग गे ना। हाँ। तो ये भी खात हे संगवारी हो अभी। और यहाँ दे खुशमिता, ये भी खात हे। उस्मिता। ये उस्मिता, सॉरी, एकर नाम घलो थोड़ा अजीब अजीब धर दो दोनों कहि के, तो अलग अलग थोड़ा नाम डिफरेंस हो जाथे। कि तो धरे हा। और मैं ही नाम धरैया। और आगे है यहाँ दे एकरा बरत हे संगवारी हो। और ये मन है एकरा बैठ के खात हे, एकरा बैठ के खाथे तो आगी तापथे कनी। कुहरात हे तो। तो कुहरात हे। हाँ। तो कुहरात हे का संगवारी हो, ओकर से तो एकरा बैठे हे। और ये दे हमन जुगाड़ लगाए हन, मतलब घर के अंदर पानी नहीं घुसी के, ये टीना ल दे हन संगवारी हो दे, अतकी धुरिया ले दे हन। और हमार बड़े डोकरी, यहाँ दे डोकरी है, यहाँ दे काय करत हे, काय करत हे? लइका ल भात खवात हे। हाँ। अउ ते हा? अभी नहीं खाओं मैं, हाँ। ते नहीं खास? हाँ। मैं कहा तो तहूँ खात हे का, कहात नहीं। मैं खा लेते हूँ, पीछे पीछे करते हैं, देखे। तो संगवारी, ऐसे तेला पहले खवा। हाँ, ये लइका मतलब परेशान करथे काफी। तो संगवारी हो, हमार घर में लाइट लगने वाला रहिस हे आज, और संगवारी हो, मतलब बारिश के कारण लग नहीं पाइस लाइट। और आप मन ला दिखात संगवारी हो, यहाँ दे देख सकत हो, खूंटा गाड़े रहेन एकरा, और वहाँ दे ओकरा गाड़े हन, और वहाँ से लाइट आही संगवारी हो, वहाँ से ऐसे, और वहाँ से ऐसे आही, और फिर जाही हमार घर संगवारी हो लाइट। और अर्थिंग घलो बनाए हन संगवारी हो, आप मन ला दिखात हो। ये देखो अर्थिंग यहाँ दे जुगाड़ उगाड़ करके बनाए हन संगवारी हो अर्थिंग। और वो डाले यही मतलब लाइट कथे कि काय कथे तेला नहीं जानो। और ये देख खा खुआ के हते आगी करा बैठ गे नहीं, ठंडा लागत हे। हाँ। तो एला ठंडा लागत हे का? और संगवारी कैसे के? तोला नहीं लागत हे का के हो? मोहू ला लागत हे, लेकिन उतना नहीं लागत हे। अब खाना खाऊं ओकर बाद मतलब ठंडा लागही। और अभी तो फिलहाल ठंडा उतना नहीं लागत हे, काबर कि स्वेटर उटर भी लगा हूँ संगवारी हो। और खाना खा ले ओकर बाद ही मतलब ठंडा लगथे, पानी वानी पिए ले, तो ओकर सेती ओला ठंडा लागत हे हमर छोटे छोकरी ला। तो संगवारी हो, अभी हमन बताबो संगवारी हो, हमर दोनों डौकी के का का नाम हे, और इच मन बताही संगवारी हो, मैं नहीं बताऊँ। और हमन कहाँ रथन, का रथन, पूरा मतलब सब ला बताबो संगवारी हो। तो हमार बड़े डौकी ला पहले पूछथन, तोर नाम, का नाम है बता? आशा। तो संगवारी हो, एकर नाम आशा हरे, आशा पाशा। और ये हमर छोटे डोकरी, तोर नाम का नाम है बता दे। दुर्गा। हाँ? दुर्गा। तो एकर नाम दुर्गा कहाथे संगवारी हो। और मोर नाम है संगवारी भगत, भगत पीके। मतलब भगत है भाई, पीके नहीं होय, मैं ऐसे कह देता हूँ। और हमन रथन संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ में नहीं रहन हमन हा। और आप मन कहाँ हो, कहाँ पर रथो और मतलब कहाँ के, मतलब ऐसे काफ़ी सारा कमेंट आत रथे, है कि नहीं? हाँ। तो हमन हा छत्तीसगढ़ के नहीं होन संगवारी हो, हमन उड़ीसा के हन, लेकिन हमन छत्तीसगढ़ी भाषा हमन गोठियाथन, उड़ीसा भाषा नहीं गोठियान, काबर कि हमन हा छत्तीसगढ़ के बॉर्डर के पास ही रथन हमन हा, है कि नहीं? हाँ। उड़ीसा के मतलब छत्तीसगढ़ के सामने में रथन, ओकर सेती हमन छत्तीसगढ़ी ही बात करथन और उड़ीसा उतना हमन बात नहीं करन, है कि नहीं? हाँ। तो आप मन कमेंट करत रहो कि कहाँ के हरो, का हरो के, तो आप मन ला यही बताएन कि हमन हा छत्तीसगढ़ के नहीं हन, उड़ीसा के हन और छत्तीसगढ़ी बात करथन, है कि नहीं? हाँ। और हमार लइका के जाने संगवारी हो, अभी मतलब पूछा तो बताही, आप मन बस देखत रहो, कतका झन लइका है तो। बैगन। के झन लइका है बता? चार झन। चार झन? हाँ। तो संगवारी हो, चार झन लइका हवे, ये दू झन हे भी। मतलब ये दे, एक ठा आप मन ला बता देता हूँ कि मतलब हमार बड़े छोकरी के लइका हवे तीन झन। तीन झने संगवारी हो, और हमार दे छोटे छोकरी के के झन हवे? एक झन। तो ओकर एक झन हवे संगवारी हो, एकर तीन झन यानी कि चार झन हवे। और का बताऊँ, चार झन लइका हवे, हालत खराब कर देथे। है कि नहीं? देखा तो दे। हाँ। हाइट करत हे दे। ऐसे करथे संगवारी हो, देखा तो दे, मोला मारे धरत हे। अड़की बार मोला मारे धरत संगवारी हो। हेलो। और हमर लइका मन के का का नाम है संगवारी हो, ये मतलब पूछथन, हमर बड़े छोकरी के लइका के नाम का का नाम है, यही अच्छा बताई, बता का का नाम है? बड़े बेटी के नाम है कुसुम और बेटा के नाम है कोहिनूर। मतलब मझला हमर लफड़ा टुरा के नाम मतलब कोहिनूर है, नाम है बस कोहिनूर अच्छा लगथे, लेकिन बहुत बदमाश है लइका, है कि नहीं? एकर नाम है खुशमिता। एकर नाम खुशमिता है संगवारी हो। और तोर लइका के नाम बता। बता दे नानी, तोर नाम। बता। स्मिता आ गई। स्मिता। तो ओकर नाम स्मिता है संगवारी हो। और आप मन ला सब्बो चीज तो बता देन, एक ठा चीज अउ बताना चाहत हूँ संगवारी हो, वो भी मतलब काफी सारे कमेंट आत रहथे। अभी तो मन कहा कि के, और हमन अभी कहाँ हन बता दो। हमन उत्तर प्रदेश में हन। उत्तर प्रदेश में हन संगवारी हो, मतलब भट्ठा में का कहते, गट्ठा बांधत हन। और अयोध्या के पास में हन हमन हा, अयोध्या के सामने में ही, ज़्यादा दूरिया नहीं यहाँ से अयोध्या, और अयोध्या के पास में हन हमन हा। और सब कुछ ला तो बता डारे ना, ब्लॉग ला एंड करथन, है कि नहीं? हाँ। और आप मन ला कुछ पूछना रही तो कमेंट कर दो, और थोड़ा बहुत दया लागी तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, जल्दी से जल्दी 1000 करो, और लाइक करो और कमेंट करो, और क्या कहते हैं, नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए बाय बाय।